क्या हो हम आँखी देखली क्या हो हम आँखी देखली सुधर शरीरिया अगिया में जल न हो बसवा के लेके दीवाना घाटे अइले चारी जाना ये देखे हैं परम आदरणीय हमारे राधे साहब उनका फुआ के लड़की की तरफ से ये 50 रुपया का पुरस्कार आई दादा नहुआ का बतौला हो भैया खलाउरू बता दिया तो पैसा दे ले खलाउरू बता दिया जी। हाँ राधे भैया का फुआ का लड़की है कौने गाँव बताओ भुला का करवा लंबा चप्पल गया था हम हो उतर चलो बहुत बहुत प्रणाम आशीर्वाद का कामना। बिंदु जी बिंदु की शेखनपुर की धरती से हाँ शेखनपुर की धरती से ये 50 रुपए का पुरस्कार माता जी की आत्मा की शांति में बहुत बहुत प्रणाम। बयाना ला तो ख्याल करा ये साहब जब शरीर छोड़ के निकलेगा सही बात तो परमात्मा से का कहती है अरे कहाँ ले जाल हो पिया कहली जल हो पिया कहली जल हो पिया तया बही बारी बाहू मरिया जल हो पिया कहले जल हो पिया कहले जल हो पिया तया बही बारी बाहू मरिया तया बहिनी बारी बाहू मरिया कहले जल हो पिया बहिनी बारी बाहू मरिया कहले जल हो पिया हरे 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 बासवा के बोलिया बनवला कहले जल हो पिया हरे हरे बोलिया
पिया बोल के राम नाम के नमा कहानी जाला हो पिया मुँह परी डाल के चदरिया कहले जाला हो पिया मुँह परी डाल के चदरिया कहले जाला हो पिया चार जना बोलिया उठोनी कहानी जाला हो पिया शादी जना मिलके बेलिया उठवले कहले जाला हो पिया चार जना बोलिया उठोनी कहानी जाला हो पिया ता कहानी जाला हो पिया ता बोल के राम के नाम कहानी बोली के राम नाम के बोलिया कहले जाला हो पिया बोली के राम नाम के बोलिया कहले जाला हो पिया गहुआ नगरिया छुटली बाप मोहन परिया कहानी चल हो पिया गहुआ नगरिया छुटली बाबा महतरिया कहले जाला हो पिया गौआ नगरिया छूटल बाप मोहन परिया कहानी चल हो इना ले बा हाय ना ले ना इना ले भजन ले नहीं हां सब ले नहीं ना पूछना हमारो ही सवाल छोड़ लेते जल माता जी नाही छूटली बाप महतरिया कहानी जल हो पिया अरे दिखाइया हमारे बड़का भैया राधे श्याम रसिया जी के बहन जी की तरफ से ये ढेर सारा पुरस्कार हम कलाकारन के मिलल बहुत बहुत प्रणाम करतनी भगवान से विनती करतनी भगवान वो माता जी की आत्मा को शांति दे और बहन जी की धन संपत्ति में बढ़ोतरी भगवान करें। गहुआ नगरिया छुटली बाप महतरिया कहले जाला हो पिया छूटली सोनिया की सहेलिया कहानी जल हो पिया छुटली संगवा के सहेलिया कहले जाला हो पिया छुटली संगवा के सहेलिया कहले जाला हो पिया कहले जल हो पिया कहानी जल हो पिया कहले जाला हो पिया कहले जाला हो पिया कहले जाला हो पिया अब ही बारी बामरिया कहले जल हो पिया जय बहिनी बारी बाबू मरिया कहले जाला हो पिया जय बहिनी बारी बाबू मरिया भाई देखिया माता जी की तरफ से एक बहुत रुपया का पुरस्कार बा माता जी के चरणों में बार बार प्रणाम बा ले लो नौवा बता देगा और ये किरण बहन जी की तरफ से जो माता जी गुजर जाए उनका छोट पतहू है किरण देवी अपनी सास जी की आत्मा की शांति में हम तीनों कलाकारों को पुरस्कार मिला बहुत बहुत प्रणाम करतनी और भगवान से विनती करतनी कि भगवान जुग जुग पढ़ी पहनी तोहरो परिवार इहे बाटे हमारू नसीब हे बात